मुड़ा और तमाम गांव गांव से अवल हमार बुद्धिजीवी, हमार धर्मायो मने, धर्म मने, हमार छोट भाई, हमार बाल भाई और छोट छोट छुआ मन और ई मंच में जितना भी हमार संगे अवल हमार संग साथी मन, सबके जमे जमा सरहुल शोभा यात्रा कर शुभकामना। महापर्व प्राकृतिक सरहुल पूजा बल्ले ढेर बगरा बधाई, जोहार, जय धर्मेश। तो आज ई लाल चला आयो धर्मेश कर आशीर्वाद से हमरे आज ई लालगंज कर पावन धरती में हमरे समाज के कैसे बचाना है, समाज कैसे आगे बढ़ी, हमार धर्म कैसे बची, उकर चिंतन मंथन करते हुए हमार धरोहर पूर्वज कर देवल जे कि प्राकृतिक महापर्व सरहुल जेके हमरे आज मना थी। तो हमरे के जानना है कि हमरे आदिवासी परिवार, आदिवासी समाज प्राकृतिक पूजक है की मतलब कि हमरे इस सृष्टि के सींचे वाला आदिम काल से ई पूरे देश में वास करे वाला आदिवासी है की उकरे देन है जे कि आज हमरे कर पूर्वज कर देवल व्यवस्था हर गांव में गांव के सुचारू रूप से चलाए के लिए, विधि और विधान के ठीक ठाक रखे ले, नियम और कानून के चलाए के लिए हमरे लिए सारा व्यवस्था बनाए के दे हैं। और वो व्यवस्था से आज हमरे भटक जाही, भटकल कर कारण हमार समाज आज एकजुट नहीं होए पा रहा थे, हमार समाज आगे बढ़े नहीं पा रहा थे। हमार पूर्वज कर बनाल, हमार पूर्वज कर व्यवस्था जे पारा व्यवस्था, आदिवासी कर स्वशासन व्यवस्था उके हमरे सुचारू रूप से चला नहीं पा रहा थी। दुनिया के मालूम है कि आदिवासी अपना शासन चलाते नहीं वाला पहला ये भारत देश का मालिक है। लेकिन आज सारा चीज के जानते हुए हर गांव के चलाए के लिए, हर गांव के कैसे मिलाए के रखे के नियम और कानून बनाना है, एहे ले हमरे कर बीच में पूर्वज में पारा कर गठन कर रहे हैं और पारा कर माध्यम से हमरे कर बीच कर कोर्ट कचहरी, हमरे कर सिविल कोर्ट कर दर्जा हमार हर गांव कर अखड़ा के मिलल है। लेकिन आज अखड़ा कर जे न्यायपालिका है, जे हमरे कर गांव में महतो बाबा है, हर गांव के बसाए से पहले हर गांव में 3 खूट कर चयन करना है। पहला भुयर पाना है, दूसरा पाना है, तीसरा गौरव पाना है। उसने गांव के चलाए के लिए 3 मतलब 3 खूट महान आदमी कर जे खराब रास्ता है, जे कि हमरे हुआ से लौटे नहीं पा रहा, वैसन रास्ता में हमरे बेड़ाए जाही। से हमरे के समझना है, आज अगर हमरे के बचाना है, अपने आप के बचाना है, पुता के सारा व्यवस्था के बचाए के देना है, तो हमरे के ग्राम सभा के मजबूत करना है, अपन पारा व्यवस्था के मजबूत करना है। इकर से बड़का व्यवस्था, इकर से बड़ा शक्तिशाली कोई कोर्ट, कोई कचहरी ना कानून कुछ न के। से ले हमरे के आज जानना है कि हमरे कर पूर्वज मने कभी भी केकरो से कुछ गलती होवत रहे, कुछ भी होवत रहे, तो उके हमरे कर अखरा में बैठाए के निपटारा करत रहे। जेकर न्यायपालिका हमर गांव कर महतो बाबा जगन रहत रहे, कार्यपालिका हमर पहान बाबा मन जगन उगर हमर पहान बाबा जगन रहे। और आज उके देख के हमरे कर न्यायपालिका, विधायिका और कार्यपालिका और पत्रिका जे हमरे कर गांव गांव में, हमर कर पहा में जे चलत रहे, सेखे आज 1947 कर बाद देश आजाद होलक कई के हमरे कर आदिवासी के बुड़बक बनाए के 1951 में पहला चुनाव कर लें और 51 में सरकार बनाए के हमरे कर सरकार पाढ़ा सरकार रहे, हमरे कर व्यवस्था पाढ़ा व्यवस्था रहे के नष्ट कर से ले हमरे के पुनर्जीवित करे ले हमरे के मालूम चलक कि नहीं, ई 75 साल कर सरकार हमरे के बचाए नहीं सकेला। हमरे बचब तो हमार पुरखा कर व्यवस्था, जे स्वशासन आदिवासियों का व्यवस्था, पाढ़ा व्यवस्था है, वही हमको बचाएगा। उसके अलावा हमको नहीं बचा पाएगा कोई, हमको नहीं बचाएगा कोई, मेरे लिए नहीं करेगा। हमरे के लगलग से ले हमरे पुनर्जीवित करेले हमार पाढ़ा के गांव गांव जाए के एखन हमरे कर बीच में आहे, हमरे कर पाढ़ा में लेगल है अपने मन कर सावित्री दीदी के। एक को भी उराव भाषा नहीं जानत रहे बोले। एखन कहा है ना कि स्कूल में पहला क्लास से पढ़ाई नहीं होवेला, से ले छुआ माने नहीं जानत है, लेकिन उके सिखाए वाला और मन सीखे वाला के होना चाहिए। अगर वो जे चीज के ठान लेवी, जे के समाज कर काम करना है, उस समाज के ठान लेवी तो जरूर वो सुधार होवी। एखन बहुत कुछ वो सादरी से नहीं बोलेला, हमरे बटे जाएला और उड़ावे से बोलेला। एखन हियो बोलत रहे तो सारा चीज हमरे के सोचे के और समझे के है। हमरे कोई भी काम बड़ा नहीं है, केवल आदमी के इच्छा होना चाहिए, केवल आदमी के लक्ष्य होना चाहिए। हमरे के समाज के तोड़ के नष्ट कर दिलक ई राजनीतिक पार्टी, जे हमरे कर बीच में संगठन बनलक अलग अलग, जे पढ़ा संगठन पढ़ा व्यवस्था से बाहरे, उ हमरे के बर्बाद कर दिलक। हमरे कर पूर्वज मन कोई संगठन नहीं रहे, कोई संस्था नहीं रहे, हमरे कर पाढ़ा व्यवस्था चलत रहे। वही पाढ़ा में सब बाबा मने हमरे के सरियाए के रखत रहे। अगर अखड़ा में निपटारा नहीं होवत रहे कोई भी केस कर, तो पाढ़ा में लेगत रहे और पाढ़ा में नहीं होवत रहे तो सब पाढ़ा के बुलाए के ठुंगरू लगाए कर काम करत रहे। सब बड़का बड़का आदमी, बड़का बड़का चोर, बड़का बड़का गुंडा सुधर जात रहे। तो एखन हमरे भटक जाही से हमरे बर्बादी कर लाइन में रास्ता चुन के उके बचना है और हमरे के एक एक आदमी के जानना है कि हमार हक और अधिकार का है, हमारा आदिवासी कर शासन व्यवस्था कैसन रहे और हमार व्यवस्था कब मजबूत करब, कितना मजबूत करब, जे हमार जे आवेला हमार छुआ पुता मान ले सारा फंडिंग। एखन जे गवर्नमेंट बनाए के हमरे का रुपया के बर्बाद करत है, जे खात है, से हमरे के बचाना है, बचना है तो उकर ले हमरे के जागरूक होना है, उकर ले हमरे के शिक्षित होना है। जब तक हमरे जागब नहीं, निदाते रहब तो कभी नहीं मिली। सेले कहावत भी है, जो जाग तो पाया, जो सोया वो खोया। सेले हमरे के जागना, जागे कर जरूरत है। जब तक हमरे नहीं जगब तो हमरे के कोई नहीं बचाए पर मैं हमरे का रेखन सात पढ़ा में हमरे सारा नियम और कानून के फॉलो करवाए कर प्रयास करा थी। बहुत हद तक एखन सुधार होलक। आदिवासी समाज के हम 3 साल पहले लापुंग आए रही, हमके ही क्षेत्र में डर लगत रहे, इस क्षेत्र में वीरान लगत रहे, लेकिन एखन 3 साल के अंदर पूरा लापुंग क्षेत्र में देखली कि सबसे बड़ा जागरूक, सबसे ज्यादा जागरूक ई लापुंग प्रखंड में हमके दिखे ला और हमरे कर यहाँ कर एकजुटता भी दिखे ला। लेकिन यहाँ कर हमरे कर आदिवासी समाज के गुमराह करके हमरे कर बीच में जे नेता बने आए के हमरे के सही चीज के नहीं बताला और हमरे कर समाज के बर्बाद करे कर काम करना है। से हमरे के जानना है हमरे कर हक और अधिकार। अनुच्छेद 13(3) का रूढ़ी हुआ प्रथा, हमरे कर नियम कानून हमार बाबा मन कर बना लेके, हमार पूर्वज मन कर बना लेके, हमरे कर कहीं लिखल पढ़ल नहीं है, लेकिन हमरे कर शादी बिहा, नेक चार, मरकी हिरकी, काटा हेरौनी से लेकर के बहुत सारा नेक चार है, जे के हमरे रूढ़ी प्रथा कहिला और बाबा मन कर, पूर्वज मन कर बताल से ही हमरे एखन जाना थी। कहीं एक लाइन लिखल न के, बिना पढ़ले सबके मालूम चल जाएला काले कि संस्कृति, भाषा, सभ्यता और अपन रूढ़िवादी परंपरा में संचालित हो तब। लेकिन एखन दादा नाम धरत रहे दावा देवी ई वाला, देवी देवता वाला, इसे नाम नखे रखे। हमरे के हमरे बेड़ाए गेली कहा एहे देवी देवता से। हमार बाबा कर सोमरा उराव आयो कर मंगरी भगताइन चाहे मंगरी देवी लाए, गड़बड़ाब नहीं। तो से ले हमरे के अपन टाइटल लिखना है और नहीं तो उरावे लिखना है, दूसरा नहीं लिखना है। हमरे कर गोत्र है, गोत्र हमरे कर कब काम आवेला? हमरे कर गोत्र शादी ब्याह में काम आवेला। गोत्र से जाने है ना, फलना कर फलना खानदान से है। हमरे कर कुर्सी नामा है, कुर्सी नामा से जाने है ना, खखा खानदान, मातो खानदान, क्रिकेटा खानदान, सारा रूढ़ी प्रथा में आवेला। रूढ़ीवादी हमार जो व्यवस्था पूर्वज मने बनाए दे हैं, ऐसा व्यवस्था केकरो समाज में रखे। समाज के चलाए के ले, अपन धूपगुड़िया के चलाए के ले, अखरा के चलाए के ले, सरना कर एको रुपया हमरे चंदा की लगाए के की नहीं का नहीं। हमें का सब पूर्वज कर then है, जे कि गांव में महान बाबा पूजा पाठ करी, गांव के बेस लुकुर रखी, अच्छा से उके संचालित करी, उकर ले जिए खाए ले बाल बच्चा ले हमार तो गांव कर देवी देवता कर धंगराई करबे, गांव कर सब छुआ पुता कर देखभाल करबे, सब हमरे कर जितना भी जमीन सृष्टि है सेकर देखभाल करबे, प्रकृति कर देखभाल करबे, कई के एकड़ो एकड़ जमीन कर व्यवस्था कई रहा है, जेकर हमें एखन तक मालगुजारी भी नहीं देवीला। ऐसा कोई समाज में नखे। अगर हमार समाज जैसा दूसर समाज में व्यवस्था रहता रख नहीं, हमार समाज में इतना व्यवस्था रहते भी एखन हमरे साथ चाला आयो कर कोइछा में आई, एखन भी देखा सुंगरी करा नहीं होए, घेराबंदी नहीं होए, हमरे कर बैठे ले जगह रखे। काले हमर सारा फंडिंग आवेला। आदिवासी लड़ाई लड़ना है, धरती बाबा भगवान बिरसा मुंडा, वीर बुद्धू भगत सिंधु कानू चांद भैरो, उकर देन है के जे हमरे कर फंड आवेला। आदिवासियों का कल्याण करना है, आदिवासी समाज को पढ़ाना लिखाना है, उसको डॉक्टर, इंजीनियर, इंग्लिश पढ़ा लिखा करके उसको आईएएस और आईपीएस बनाना है। ऐसा के व्यवस्था ले हमरे के कल्याण विभाग में पैसा कौड़ी आवेला, साफ के गबन करे लगल है। हमरे कर कल्याण विभाग से सरना कर बाउंड्री करना है, सुंदरीकरण करना है, अखरा में धुमकुरिया बनाना है। काले कि हमार पूर्वज बने बिना फंड कर, बिना सरकार कर हर अखरा में धुमकुरिया बनाए रहे। लेकिन एखन हमार सारा व्यवस्था रहते हुए इस सरकार आए के हमार सारा व्यवस्था के नष्ट करे कर काम कराते। से ले हम कहिला कि हमरे कर पुनर्जीवित करना है, पाढ़ा व्यवस्था में लौट आना है और पूर्वजों का जो स्वशासन व्यवस्था, आदिवासियों का स्वशासन व्यवस्था, पाढ़ा व्यवस्था है, उसको संचालित करना है और सबको ठुंगरू लगाना है। आप बेटा देना है तो दो और नहीं तो यहां से भागो। एखन वोट पहुंचे, चुनाव है, सब नगरा पिटवा बाए के घंटा बजवा बाए। एक एक आदमी के सीख लेना है कि तुमको हम वोट देंगे तो तुम मेरे लिए क्या करोगे, मेरा बाल बच्चा को क्या करोगे। हमको दो लिखित, एगो लेटर पेड में लिख के दे, एग्रीमेंट पेपर में लिख के दे। एको गो वोट 1 लाख कर भी काम करोला से ले हम एगो वोट देबो तो हमके गारंटी चाहिए कि तो हमार वोट लेबे तो हमार परिवार ले का करबे रे। इंदिरा आवास कुया साला दलाली चला तो खाली। से ले हमरे के जानना है, समझना है। हमार कहना है कि पाढ़ा एकजुट होना है और पाढ़ा कर माध्यम से एक एक घर के जगाना है और एक एक घर बैठ के नियम और कानून बनाना है और हमरे के जे भी चाहिए हमरे के एक आवाज में बोलना है, लिखित लेना है। भाषण नहीं सुनेंगे हम लोग को, लिखित चाहिए। अब वोट चाहिए तो लिखित दो, मेरे लिए तुम क्या करोगे। इतना साल बीत गेलक, एखन तक लापुंग गोटे एरिया में घूमी हम, कहीं बढ़िया इंदिरा आवास कोई गांव में ऐसा रखे जे 20 गो इंदिरा आवास पावब हम, बहुत तकलीफ लगेला। से ले हमरे के जानना है कि कोई भी पार्टी हो, कोई भी संगठन हो, आदिवासी ले कभी नहीं करी। आदिवासी ले तब हमरे आगे बढ़ब, तब हमरे के आदिवासी के करवाए जब हमार पाढ़ा व्यवस्था पूर्वज कर व्यवस्था में आवाए और पूर्वज कर व्यवस्था से जहां जाना है तहां जबाए, तब जाए के पाढ़ा के देखबाए, पाढ़ा कर आदमी के चिन्हबाए, राजा कौन है उके चिन्हबाए, पहान बाबा कौन है से के चिन्हबाए, मातो बाबा के है के से के चिन्हबाए। और नहीं तो कभी जिंदगी में हमरे के आगे नहीं बढ़े दवाई मैंने। एखन महान बाबा कर ऊपरे इतना बड़ा हमरे कर शक्ति है, प्रधान कर ऊपरे बिना प्रधान बाबा कर लिखल कर एगो योजना नहीं आवेला, एगो संपत्ति भी नहीं लाइन सकेला सरकार। जे दिन ग्राम सभा करे छोड़ देला उकर ठप हो जाए, सरकार चले बंद। वो हमरे के ठुकुर ठुकुर करुआए करुआए के पैसा ठाके ले हमरे के योजना लाना कई कई के ग्राम सभा करुआए के हमरे के लाने ला। पाढ़ा के चलाना है कई के ऊ पाढ़ा अलग नाम से पुकारल जाएला। मानकी, मुंडा, डोकलो, सोहर और हो बटे अलग चलेला। हमरे कर उरांव बेल्ट में अलग चलेला। से के एक सुचारू रूप से चलाए के लिए ग्राम सभा का नाम दे है, जे कि हमरे ग्राम सभा हमरे कहिला से के हमरे के आज मजबूत करना है और हमरे के लड़ाई लड़ना है कि आदिवासी के देबा काम लेबा रे और नहीं देबा तो नहीं लेबा रे, भागा यहाँ से, नहीं चलतो। अब हम इन अपन राइट चलाए लेबो कि 75 साल में कहेला कि हमरा सरकार है, हमरा सरकार है, सब लड़ाई करत है नी। 75 साल हमार बाबा मन करते, एखन 90 साल हो गलक आधा कर। तो 90 साल में बाबा मन के पूछा तो केकर सरकार रहे? एहे आदिवासी कर सरकार रहे, जे सबके शासन चलात रहे। लेकिन हमरे कर अपन आदिवासी कर जगह जमीन के बंधिक लेला साला अंग्रेज मने और बुड़बक बनाए के हमरे के लड़ुआए दिले और हमरे के आजाद होला रे कह के बुड़बक बनाए के धराए दिले। हमरे कर हक और अधिकार जब संविधान में लिखल है, तो हमरे का देश आजाद होलक तो हमरे स्कूल में पढ़ीला तो सर्टिफिकेट मिलेला नी। तो हमरे कर जब देश आजाद होलक और इस संविधान से देश चलेगा कहला, तो झंडा काले बटना, झंडा के जगह में संविधान के बटना रहे नी। हर घर घर में लोग, इस संविधान में सारे लोगों का अधिकार लिखा है, सारे लोगों का सुरक्षा का कवच बनाया हुआ है, ऐसा कह के तो हरियर झंडा, बैगनी झंडा उके बैठ के बुड़बक बनाए के हमरे के नष्ट कर दिला। सेली के जानना है, हमरे के समझना है, आने वाला दिन में आप एक दिन भी नहीं चलते रे। झूठ मूठ कर हामिद कर नहीं बर्दाश्त होतो। आप तो इनके बेटा आना हो तो ग्राम सभा से अनुमति लेना हो और नहीं तो यहाँ से भागा। एक बार हमरे अगर खाली 28 गो विधानसभा है, 28 गो विधानसभा में जे दिन आदिवासी का सुरक्षित है, उकर में हमें नॉमिनेशन नहीं करब। जब वोट नहीं लड़ब, हमरे का शासन चली। जब तक हमरे वोट लड़ब, चपलूसी करब, पार्टी में जब तो हमरे नष्ट होते रह। 28 गो सुरक्षित सीट काले बनलक? आदिवासी कर बहुल क्षेत्र के। हमरे आदिवासी कर लड़ाई लड़ के हमरे अपन जल, जंगल, जमीन के बचा है, तब जाए के हमरे का अधिकार मिले। और वो अधिकार के आज हमरे लखे आदमी आए के नेतागिरी करके बहकाए के, फुसलाए के दूसर दूसर पार्टी में चल जाए ना के बीजेपी में गेला कोई, कांग्रेस में गेला कोई, कुकुर बिलायर खाने जाने पाने ना ढुकाए ना। उकर बाद कहे ना कि हम आदिवासी है की कौन चीज कर आदिवासी रे? आदिवासी कर खोड़ा से तो चल गेले तो क्या अखड़ा कर मालूम है ना खाऊ? अखड़ा में तो का होलो सके? और आदिवासी कर पढ़ा व्यवस्था से तो नष्ट होय के उन्हें भटक गेले, उन्हें कुकुर बिलायर लाके ढुक देले दूसर बटे और वोट मांगे बेर आदिवासी की गा तो रे। एगो गीत रे, चल अखड़ा में रे। कौन गीत के गावाय ना रे अखड़ा चढ़े से पहले रे? पूछा नहीं, भागे लाग भाई। पूछे एक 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 आदमी भागे लग पाए। लेकिन हमरे का करीला? कोई भी आला है तो उकर पीछे पीछे बात सुन के चले के चालू कर देवीला। से ले हमरे के जानना है, आई जी रसान चाउर कर फेरा में नहीं रहना है। हमरे कर हर घर में, आदिवासी कर घर में तीन छटका, दू छटका धान होएला, लेकिन आज वो धान नहीं हुआ थे। ई रसान चाउर कर चक्कर में हमरे कोढ़ी हो जाती। से ले हमरे के कमाए के खाना है। हमरे मेहनती वाला है कि आदिवासी समाज हमरे मेहनत करे वाला है कि शक्तिशाली है। हमरे आदिवासी भार बोहे वाला है कि अरे हमरे भाठा नहीं जाबनी बिहार और आसाम और भूटान तो कोई भाठा नहीं बनी और भोटा में ईटा नहीं बनी। ईटा नहीं बनी तो केकरो बिल्डिंग नहीं बनी। कौन बनाई कर बेटा बोहेला? कौन साहू कर बेटा भार बोहेला? साहब, हमरे आदिवासी भार बोए के ईटा के, माटी के, का का कर के उमन के बनाए खाई छी। तनी तनी रुपया कर चलते मेहनत कर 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 के हमरे दूसरा के आगे बढ़ा दी। हमरे आने वाला काल में सबके समझना है, अगर हमरे के आगे बढ़ना है तो पढ़ाई बहुत जरूरी है। पढ़ना जरूरी इसलिए है कि समाज के भी चलाए खाए तो पढ़ना है, गाड़ी चलाना है तो भी पढ़ना है, घर परिवार चलाना है तो भी पढ़ना है, राज्य और देश चलाना है तो भी पढ़ना है। से हमरे के पढ़ाई बहुत जरूरी है। बाबा कार्तिक उरांवकर उकर सोच रहे कि हर घर में, एक एक घर में हमार शिक्षा कर दीप जलना चाहिए। उकर मानसिकता रहे, उकर ठेस नहीं पहुंचना चाहिए। हमार सिलगी दे, कैली दे, चंपू दे, इतना भयानक रूप लेके हमरे के छुआ कुता के बचाए के हमरे के जब जसरी छुना नागपुर में लाइन के बसालक और आज हमरे उनके याद तक नहीं करीला। काले हमरे बिराए चाहिए। हमरे कुर्सी कर लालच में, पैसा कर लालच में, बार बने में भुलाए गेली सबके। 3 साल पहले कोई पहान पुजार कर केकरो वीडियो, कोई नेता कर वीडियो निकला के देख लेबा, केकरो कभी नाम नहीं लेवत रहे ना। पहान, मुंडा, महतो, पुजार, कोटवार, राजा, कुछ नहीं। लेकिन जब जागरे आए के हंड। मुंह से मेरा पहान बाबा का इज्जत निकल रहा है, जो भगवान का नाम लेता था। आज मेरा भगवान याद आ रहा है, पहान बाबा और कोटवार बाबा और पुजार बाबा का। इतना खुश लगेला हमके। काहे ना कि नेता बनी तब जीती, तब कुर्सी मिली नहीं। अरे, नेता से बड़का हम आदमी है कि हमरे नेता बनाए बनाए की नेता बने वाला नहीं है कि नेता बनाए के रखे। हमरे काम करती समाज जागी। हमार समाज जे दिन इकट्ठा हुई, जेके चाहिए सेके नेता बनाए। से हमरे के जागे है और जानना है, समझना है। पढ़ा कर कहियो नाम नहीं लेना है कोई नेता। आज सब नेता मन ने पढ़ा पढ़ा करे लग रहा है। एक एक आदमी के, बाबा मन के भी कहा कि अखरा में बैठाना है। जे भी वोट मांगे आए, अखरा में बैठना है, घुंघरू लेके आना है। आयो मन के, my मन के, साहब के, बाबा मन के बैठना है और कहना है, रे, कहाँ से आइस तो? रे, तो फलना जगह से। तो लिख हिया तो के वोट देवो, तो अगले बार आबे तो काय गो घर तोर पक्का बनाबे हिया रे। हमार छुआ पुता कर स्कूल में, सरकारी स्कूल में व्यवस्था ठीक रखो रे। मास्टर टाइम से नहीं आवला रे, हॉस्पिटल में दवाई नहीं आवला रे, कहिया तो रे लिख रहे हिया। अब तोर बोलने नहीं चाहते रे। भाषण से दू लाइन लिख और साइन कर उके, ताकि तो नहीं करबे तो सबकर घर घर में टाइस देबो दूरा में। एहे आए रहो थके रे और आज तक कोनो नहीं कर लो रे। अगले बार आता हूँ, डरे नहीं आता हूँ, लेकिन अगर नहीं करबा तो फिर थक पाए और हमरे के देखते रह। से हमरे के जागे का जरूरत है और हमरे एक एक आदमी से सवाल जवाब करना है। कितना धर्म कर बारे में जाने लाऊ, कितना समाज कर प्रति जाने लाऊ? भाषण में तो बोल दो ना, समाज को बचाना है, संस्कृति को बचाना है, भाषा को बचाना है और पूछबा नहीं तो का है किस बाबू उराव तो बोल दो भाषा बेटा। बोले, मैं इंग्लिश जानो ना, पढ़लो नहीं, होने रांची बटे रहो ना, तो जा तो रांची बटे, मोर घर दूर ना आ रहे तो उन्हें जा, उन्हें नहीं चलतो। भैया, कहना हो, मुंडा क्षेत्र में मुंडा भाषा नहीं बोलबे, उराव क्षेत्र में उराव भाषा नहीं बोलबे तो हमरे कर बाचब का कभी नहीं। एखन मजबूरी है, तोहरे जगह हम आए के सादरी में बोला थी। ई दूसर कर थोपल भाषा है के, ई बीरू राजा कर देन है के, जे हमरे के हिने कर पूरा क्षेत्र के उराव बोलला तो कोर्रे कोर्रा मारबो रे कह के सांप के मना करके बिड़ाए दिलक। बाबा मन के पता हुई, ई मने छोट मेरा पहले बोला रहा, सांप के मना कर रहा है। तो हमरे भी एक दिन हमार मकसद है कि हमारे पूर्वजों का स्वशासन व्यवस्था को हम वापस लाएंगे और सबों को साला आज जैसा जोहार जोहार जय धर्म कर रहे हो, सारे दुनिया में जोहार बोल रहे हो, उसी तरह हम आभार भी सीखता हो और ओहे हम भी काम करे लगल हो। हमार जैसे बगरा इसका हमार गांव में 300 घर हो, उराव घर, आदिवासी घर हो, तीन चार गो तो दूसर आदमी ही और तोर भाषा बोलू अबे रे, नहीं चलतो, भाग अब, नहीं चलतो, जा होने जतई जाना जाना जा। हमिन अपन जी लेबो। अब हम इनके कुछ नहीं चाहिए, बस हम इनके मानसिकता के मजबूत करना हो, हमके बुद्धि ज्ञान से हमरे के आगे बढ़ना हो, हमार छुआ पुता के पढ़ाना हो और आवे वाला दिन में लापुंग क्षेत्र में बहुत बड़ा स्कूल खोले कर हम विचार लगाबै। काल की हमरे कर कोई मतलब न हो नेता बने कर, हमरे कर पढ़ा में, हमरे कर गांव में इतना व्यवस्था हो, जे दिन हमें जगबो और दू दू सूप धान दे दियो साल में तो हम इनकर चार गो स्कूल एके बार बन जातो। का पपुला लखे हम चिमटी लखे ई गोटे राज्य में आदिवासी। पूरा भारत देश में 28 राज्य हो, 28 राज्य में 17 राज्य में आदिवासी हो। 24 गो जिला हो झारखंड राज्य में, 17 गो जिला में आदिवासी ही हो, तब भी हम पीछे ही हो। बतावा तो, 17 गो जिला में 28 गो विधायक खाली हमार सीट हो, सुरक्षित सीट आदिवासी का। इलेक्शन नहीं कराना है, पहले से सिलेक्शन करके भेज देना है कि फलना को भेजना है, वो सारा चीज जानता है तो जानता है, उसको भेजना है तो भेजना है। ऐसा हमरे के सोचना है, केकरो बरगलायक में नहीं आना है। भाषणबाजी बहुत देवा ना, लेकिन उमन से सवाल और जवाब करे लगबा तो अपने आप भागबाई। एखन तनी कुना कह दिली नी, जिसको वोट लेना है पाढ़ा में आओ और लिखित दो। साब नेता मन कर सीतर निकलत हो, साब नेता कर सीतर निकलत हो। कहा था तुम जागरे, देखो भड़का रहा है। हम भड़का दियो रे भड़ुआ, झूठ बोल बोल के हमरे के जे ठीक खा साला। एतई दिना एग्रीमेंट पेपर जब जमीन लेवी तब रे, कोनो केको पैसा देवी तब एग्रीमेंट रे। तो तोके हम 5 साल के लिए राजा बना दियो तो तोके कोनो गारंटी नहीं देबे रे। नहीं चलतो, अब हमरे के गारंटी देतो। ऐसा कहना हो तो चला आई जो हम इनका दुख सुख, हम इनकर सरहुल नाचे के देखे भी है, सारा चीज के देखते हुए भी बहुत बहुत धन्यवाद। और सबके यहाँ पहान बाबा मन के, आयो मन के, दीदी मन के और जितना भी हमार मुकरोंदा पंचायत और हमार दानीकेरा पंचायत और लालगंज कर पवन धरती कर हमार पहान बाबा, प्रधान बाबा सबसे बड़ा ओहदा में है, से जोहार करती। जय धर्मेश, जोहार, जय पाढ़ा।